वाह भाई, देखो मां री कृपा। क्योंकि बड़ा लोग लिखे, जिण कने भाव है उठे ही भगवान है। भगवान मंदिर तो आस्था रो केंद्र है, भगवान तो अपणे घट में है। भगवान बोलिया के भाव को ही भूखो हूं, भाव एक सार है। अर जो मने भाव सूं भजे बीरो बेड़ो, जो भाव सूं याद कर ले ना, चाहे वो बस स्टैंड पर बैठो है, चाहे वो हॉस्पिटल में बैठो है, चाहे रेल में बैठो है, चाहे फ्लाइट में है, चाहे कार में है, चाहे रोडवेज में है, चाहे खेत में है, चाहे मंदिर में है, चाहे सत्संग में है, बस भाव सूं याद कर ले तो भगवान हाजर है। अब कुण केवे भगवान आवे कोनी? आवे सा भगवान तो, लेकिन बुलावण वाळो चाहिए। थोड़ी आवाज कम करो। माता बहनों, बोलो जसोल दरबार की। मारी माता बहनों निवेदन है, थोड़ी आवाज कम करो। ए हथायां काले कर लेना, दिन में मेळो है, जीमणो और बातां करणी बस, दूजो कोई काम नहीं है काले। खाणो बण गयो है, हलवाई लागोड़ा है, यार अपणे वास्ते भी जतन कर रिया है। के सुबह अठूं आरती वेते ही आपां ने सीधो पांत में ढोकणो है। आज थोड़ी घड़ी दो घड़ी रो टेम लेन आया हो घरूं, मने ठा लाखां री नींद छोड़ी हो, लाखां रो मकान छोड़ दियो मां रे दरबार में। आज मां ने आपां भरोसो लेर आया, मां, ओ घर जाणे, रुखाळी जाणे, थूं जाणे। बस आपां तो आज टाबर टूबरां ने लेर आई गया। क्यों आया? कि मां रो भरोसो आपां ने भारी है। भगवान कृष्ण गीता में लिख्यो, तू मुझे कहां ढूंढतो फिरे, मैं हूं थारे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो मैं पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में साचो विश्वास तो बंदा मैं हूं आज भी तेरे पास में। विश्वास जरूरी है। आपां विश्वास है, देखो रात री 12 बजे तो बैठा, विश्वास है जणे बैठा। काले शाम रा रात री 12 बजे थाने 1000 रुपये जेब में घाल दे, रात कह दे सा, एक रात काटणी थाने एकला ने। कोनी निकले। बोले, थारा 1000 रुपया घर ले जा, बांदरवाळ कर ले, हियां मरूं अठे। यार आज देख लो, बिना कामळ बैठा। क्यों बैठा? कि भरोसो आपां ने, दरगत आपां ने मोटो मिल्योड़ो है। यार मोटो दरगत वे तो बीरी छियां भी भारी वे। तो आपां ने दरगत माजीसा रो मिल गयो, भोमिया जी रो मिल गयो। इण वास्ते आपां रो आ जो खूंट पकड़्योड़ी है ना, आ बहुत मजबूत खूंट है। के तो पकड़णी नहीं, पकड़िया पछे पाछी छोड़णी नहीं है, क्योंकि भरोसो भगवान को राख लियो। जर महात्मा लोग केवे, कुण केवे भगवान आवे कोनी? मीराबाई की तरह कोई बुलावे नहीं। कौन कहता भगवान आता नहीं? मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन केवे भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खींचड़ा, कोई खींचड़ो खाड़बाळो तो कोनी भगवान ने। खींचड़ो तो अपणे घर में हगळां रे ही बणे, लेकिन मने नी लागे कोई बाई बाटकी में लेर मंदिर में गई वेला। या उनाळा 30-35 सालां में कोई वे तो बताओ, एकाधी बाई हाथ खड़ो कर दे कि मैं बाटकी में खींचड़ो घाल ठाकुर जी मंदिर में गी, 35 साल वेगा। आठी ठा पड़ गई। बणे हगळां रे खींचड़ो, 12 महीना में 10-12 बार तो खींचड़ो बणतो ही वेला घर में, कोनी छाड़्यो। हेर बा कर्मा बाई, बा कर्मा बाई, नागौर जिलो मकराणो तहसील कालवो गांव, जीवण जी डूडी की बेटी कर्मा बाई जाटणी, मात्र किती 23 साल की बाई, 23 साल उम्र बांकी, 23 साल की। बाबू, ए छोटू, ए छोटू, हाँ, मारे कन कुरकुरा है, कान काटबाळी मशीन भी है। हाँ, आ तणी इवां ते बांधी है, और कान रा लटकाऊं, चिमचड़ा घाल घाल। बा कर्मा बाई 23 साल की उम्र में ठाकुर जी ने खींचड़ो जिमा दियो। कितो जिमायो? 12.25 मण। कितो? कितना दिना में? 40 दिना में। 40 दिना में 12.25 मण खींचड़ो जिमा दियो। 23 साल की बाई, 23 साल की। अब विचार करो, आपां ने 40 साल वेगा टंकोरा ठोकता ने, टन टन टन, ठोला रा आईटण वेगा, पण ठाकुर जी कांदड़ो आगो पाछो। पतासो नी खायो ठाकुर जी, हाल पतासो 40 सालां में ही। नहीं कियो पतासो तो मकोड़ा लेगा, पण ठाकुर जी कियो, हाँ, हाँ, I am do not eating, I am already full from डांगियास का मावा। हाँ? कोनी खायो, क्यों नी खायो? क्यों कोनी खायो? के तो आपां रे घट में प्रेम कोनी, या फिर आपां जकी प्रसाद लेगा बी प्रसाद में भाव कोनी। मिंदर में तो भगवान हा, लेकिन लीजोण को भाव अलग हो। ले जीमे तो जीम ले, मारे एकावणो खोलणो। छाडियो लूंदो और चेपियो मूर्ति के फट करे। जणे तो आपां रे छेती पड़ गई भगवान ऊं। जणे भगवान ऊं आपां रे छेती पड़ी, जोत मोड़ी वे आपां रे। वे के नी वे? यार कई भला मिनख जका भाव हकरो राखे, बारे चिटका मेलता ही बच गई जोत। आवे के नी आवे? बचके जोत आ जावे। दो अंगीरा रखिया और माथे छिटक मेली ने मेली, जका पेली तो देवता हाजर। अर कई तो कुंकू पत्रियों हूं भायरो घाले, कुंकू पत्रियों हूं तान नी आवे जण पछे ढकणो लावे मटकी आळो, ढकणो हूं तान नी आवे जण पछे थाळी लावे, थाळी हूं तान नी आवे जण पछे परात हूं हवा घाले, परात हूं तान नी आवे जण पछे कमीज की चाळ हूं हरू हो जाए। चाळ हूं तान कोनी जण पछे खांदा माथे अंगूछो ले परो झाटका ठोक जिते बे अंगीरा बिखर जाए। आधो तो धोतियो ने आधो पोतियो हैंग बाळ दे। पछे के सा जोत वी कोनी, वी कांई, थारे तो घट में ढकणा लिखियोड़ा, थारे तो परात री कोर लिखियोड़ी। हाँ? भगवान है, लेकिन बुलावण को तरीको कोनी आपणे कने। जण महात्मा केवे, जण महात्मा केवे, नौ नावे तू नोरता अर 10 नावे तू काती। अरे राम नाम री कोनी जाणे खबर, तू फिरे बछेरा खाती। पीपलियां के डोरा बांधती फिरे, ये भोळकी थारे घट में बैठो भगवान बारे क्यों ढूंढती? घट में माँ है, घट में भगवान है। यार आपां जो बारे फिरां, डोरा बांधां पीपळां के, आ पीपळी बापड़ी आपणो कांई बिगाड़ियो? भाई खेत में बिगाड़ करे, ढंडो करे, पीपळी कदी बिगाड़ करियो के? तो ही बीरे बापड़ी रा आंटा दे चौराहे माथे ऊभी जगह रे। मोळी रा आंटा ने हूतलियां ने काचा तागा ने पतो नी लोग बंदना बांध दे पीपळी। एक बाई कोई पीपळी का आंटा ठोकती सुबह सुबह 4 बजे। मैं निकलियो काच खोल पूछ्यो, बाई जी पीपळी ने क्यों बांधो? बोले व्रत करियोड़ो व्रत। मैं कियो पीपळ बांधणो किस्यो व्रत खुले? बोले धणी माथे हूं भार उतरे पीपळी बांधणो। हाँ? धणी माथे हूं भार उतरे पीपळी बांधणो। बोले हाँ। मैं कियो भैंस की हांकळ बांध दे, देवाळो उतर जाए, पूरा लोन माफ। श्री राम फाइनेंस का हगळा गाडा घरे आ जाए। पीपळ के डोरा बांधती फिरे, घट में बैठो भगवान बारे क्यों ढूंढती फिरे। संत लिखियो भाई, भगवान तो अपारे घट में, दुनिया भोळी है भोळी, आ परघर खेले, परघर खेले, परघर खेले होळी। खैनी में मुंडो देखणो के उम्र बधे। आ बात साची है? थे हुंकारो भरो देखां। भाई ने साड़ी डाकले और भाई हामो तानसेन खड़ो वो यूं। ले सेल्फी ले। और आटा हूं भरियोड़ी खैनी ने महीने दो तीन इलियां फस्योड़ी। वो भाई के मैं तने दिखूं। बा बाई के थे तो कोनी दिखो, मैं इलो दिखे इलो। हाँ, इली कोनी इलो। हामो वो दो तानसेन दाब्योड़ो। सुबह फोटो वायरल करी, रात को हमने कड़का चौथ किया। किसी चौथ? हाँ, कड़वा चौथ। काम पड़िया भी नहीं हुई है भैया। अब के खैनी में मुंडो देखण उम्र बधे। मैं कियो खैनी पीपा में पड़ी, आटो तो कोनी बधे, तीजे दिन पिसावती फिरे। आटो जल्द जल्द खाली वे, ज्यूं ओणे ज्यूं ही पींदो आवे। दूजे दिन पीपो खण न खाली खैनी रो पींदो। ये बातां क्यों कहूं, थे थोड़ी हंस लेवो जणे आपरो झड़ जाए, आपरो। हाँ। लार बाई के कठूं लायो रमेकड़ो पकड़न? मैं कोई डोलर हिंडा में थोड़ी लादो, मारा पैसा हाथ आया। हाँ। हाँ। छो बेटा, छो बेटा। ए हामा बेन हंसिया करे। पूठ लारे कोनी हंसे। हाँ। जय हो। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। पहली तो ईमानदारी बताओ, मारी भाषा समझ में आवे कि नहीं आवे? बोली समझ में आवे ना? मारो गांव ज्यादा आंतरो कोनी, आठूं 70 किलोमीटर है। आवे बोली समझ में? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, देखां किरे किरे नहीं आवे। संस्कृत में गाऊं? लारे डाकू भाई दो हाथ ऊंचा करिया, मारो ही नाम मांड दो नरेगा में। हाँ। हुकम साहब। हाँ, अठूं ही जाऊं सर। थोड़ो मारे कहने को तरीको है, मैं कालू जी होटल कने डावा जाया करूं मैं। हाँ, ये तो जाऊं जणे कापड़ो आवे। श्रीमान चेतन जी दाधीच बेंगलोर, संतोष मोबाइल की तरफ से 21,000। जोरदार तालियां, संतोष मोबाइल, चेतन जी दाधीच बेंगलोर। बहुत बहुत धन्यवाद। श्री मुकेश जी, श्री राम मेडिकल एजेंसी की ओर से 11,000 इस लाइब्रेरी में सहयोग दे रहे हैं। और थारे बीच आ गाड़ी पड़ी है ना, आ पाछी एजेंसी में कोनी जाई। आ कोई री किस्मत में लिख्योड़ी है। हाँ, अर जिरा कर्म है चोखा है, जो गौ माता रा दान देवे, बीरे भगवान लीला लेर करे। हाँ, ई वास्ते पुन पांगळो है और म्हारो ओ जको मांडियो ना वो गौ माता रे वास्ते, और वो चारो अठे ही नाखणो दांतीवाड़ा में। ओ जको पैसो आवे ना दांतीवाड़ा में गौ माता रे ही काम में लेणो। एक एक रुपयो जको अवार नी आ रियो है ओ टोटल दांतीवाड़ा री गौ माता रे वास्ते ही आ रियो। बोलो गौ माता की, बोलो जसोल दरबार की, बोलो इंदु जी भोमिया जी महाराज की। पिछली बार गई साल, हुणो, हुणो भाई जी, हुणो, हुणो, कांई हो भाई? अच्छा, आडा ऊभा गयो, भाई जी थे लार जाओ परा। जोधपुर वाला भाई जी थे लार जाओ परा। हाँ। एड़ा कंडक्टर बणो क्यों, सवारियां परेशान हुए। देखो, यही हंस लिया। कंडक्टर राजन लार ऊभा गली में जाए, एंट्रा सवारियां तो बैठी, जको टिकट लेन बैठी है, बीच फिरणो तो कोई भाड़ो दे कोनी। हाँ, नाराज मत होइजो साहब। हाँ, अरे वे वो तो कांई करो। 1 जनवरी 2023 को पिछली साल अठे जागण हो। बीरे मायने धर्माराम जी देवासी गांव चंडावल, जिला पाली, आपरी ओर सूं 2021 मॉडल की बुलेरो भेंट करी। जोरदार तालियां धर्माराम जी के लिए। ए बुलेरो वास्ते ताली कम है साहब। हाँ, हाँ, और बजाओ, बुलेरो वास्ते तालियां कम है। थे तो ताली बजाई, साइड आलो काच लंबो करे जिती। बुलेरो खासा लंबी हुवे, 8-9 जणा मावे मांयने, डिग्गी में टाबर घालिया हुवे 13-14 मावे। हाँ। हाला टाबर हंस रिया लारे, वारे। वारे कुरकुरा वा। हाँ, हाँ, मने ध्यान टाबर बहुत होशियार है। देखो, ए जगह पीछे बैठा ना, ये 2045 का है, ये तो प्रधानमंत्री बणी बताया। देखो, पीछे मंत्रिमंडल अमित शाह, देखो, गडकरी ना, हड़का बणावे, देखो ना। देखो, पीछे राजनाथ सिंह जी बैठा है। हाँ, ये 2045 में यही तो पीएम बणी। बैठो, ठेको थोड़ी लियोड़ो अगलो, जिंदगी भर, हर महीनो छोटा छोटा आगे जाए। ई वास्ते आ लाइब्रेरी माजीसा रे दरबार में बन रही है। श्री आदूराम जी खीचड़ ओसिया, आपकी ओर से कलश री बोली ली थी पिछली साल 2,21,000 में। आंरो भी ताली बजार आप स्वागत कराओ। वाह भाई ओसिया, बोलो सच्चाई मात की। श्री बीजाराम जी खटाणा देवासी, गांव बाणिया, जिला पाली, आपकी ओर से पोल में ग्रेनाइट लगायो 1,71,000 की लागत में।